के बात है, इब ती चूल्हा में आग भी को बाळी है नै, भूखा मारेगी के? ना, चावल रांध रखे, घी घालूंगी, खांड घालूंगी। क्यों किमे खाण नै कोनी, चावल बणाए, चावलां किमे खाणा हो जाए। मन्ने खा लिया हो रे। क्यों, तन्ने क्यों खा लिया? के बात है? ये तना मारी, रोटियां ही कई होगी ये। मेरा जड़ राख्या सारा सौदा। और किसका जड़ राख्या है? बहू आ रही, उन पै करवा ले। मेरा बहुआं पै जोर कोन चाले, तेरे ऊपर चाले है, मन्ने बणा के तू खुआओगी, ठीक सै? बहुआं पै कोन चाले जोर, वा तेरी भाण आ री काल की, खाट पै तो उठे ही कोनी, क्यों? अरे भाण दो दिन खातर आई सै, उसके जाए बाद फिर तन्ने बणाए खुआणा, क्यों ना तू आज बणाए खुआ दे। अरे गार भी ला लो। तो मैं भी दो दिन म्हारे घर आ जाके आऊंगी, मैं ना। धोखे लेगी घर, अच्छी बात करे घर। तेरी बेबे कुकर आ री है? मेरी बेबे तो उड़ै काम कोनी नै, आ रही है, बोल। अच्छा, थारे घणा काम सै। हाँ, म्हारा काम सै, कोन जाणा किते भी। फिर मांगणी खाणी जाता इसे, मंगता का क्या खातर ब्याही तेरी बेबे तने? फालतू बात ना करे, समझ गई? सवेरे पहले फालतू ना बोलो तो। मैं ठीक हूँ, फालतू बात कोनी करता मैं, काम की बात करी है, एक ही बिना हिसाब की बात कोनी करता मैं। ओह, हिसाबी। मन्ने बेरा पड़ गया। बाहर तो लड़के आया होगा किसे गेल। बाहर तो लड़के कोनी आया, घर आया के शुरू होया हूँ, तन्ने छोरी का दुख हो रहा है, मन्ने इस बात का तेरा बेरा है, तन्ने दूसरा माणस घर में सुहावे कोनी। आज की कोन नई बात सै या। मैं न्यू कहूँ, मन्ने कोनी जाण दे, 4 साल हो गए घर आ गई ने, तेरी बेबे छठे महीने आई रे। तन्ने आड़े के कोनी मिलता, सब किमे आगे आगे मिलो। तेरी भाण ने किमे कोनी मिलता, क्यों रे? तन्ने उसका के ठेका है, मिलो चाहे ना मिलो, तन्ने तेरे करता मतलब। अच्छा, इसका मतलब म्हारा कुत्ता तो लाड़ और थारा कुत्ता जबरू। तेरी बेबे तो अच्छी लागे तने, मैं किसे की भाण कोनी। मेरी बेबे ने मैं ल्याण खातर गया था और तेरे भाई आए हैं के फोन भी करे है, धक्का जाके नहीं बैठा की जगह। परसों आ रहे थे मेरा भाई, घाली क्यों ने? मन्ने बेरा है, वो भैंस लेण खातर आया था, अर जी तू साथ था, लेके जावे ने, तो न्यू कहे, "बे बैठ है।" न्यू ले चलदी हो तो देख ले बे, तेरी सलाह, मैं उड़े न कटू था। आया तो था ने। फिर आया तो अपने काम से रहा था, तन्ने लेण खातर आया था। मर्द बता ना के सै, क्यों बैठने लाग रहे? मेरी बात सुन, मर्द की मनांदे बता जी, रोटी निकाल दे, और मैं ले आया परांत ठा के ने, तन्ने पोणी पड़ेंगी। तू परांत ले आओगा, इतना माड़े खड़ी, वो सब्जी वाला आ रहा, मैं उस सब्जी वाला पाछे है, पहले रोटी, यो ले आऊं परांत ठा के, या देख लिए। लिया। और न्यू ना देखे, काम करना पड़ेगा। खा लिए तो मेरे हाथ की रोटी। तेरे हाथ की खाणी है। मैं कोनी पाऊं है। न्यू ना जा नीचे तू, अरे रांड कर जाएगी, डट जा। क्यों हो रहा है? क्यों डर लग रही है? बार काट के तो बोला, ना बैग भी उड़े गया। बेटा, क्यों बोलने लग रही है? मन्ने तो प्यार से पूछी है, मैं जाऊंगा तो भूखा रह जाऊंगे। लड़के पहले से लड़ाई होगी माँ के बाबू की। बात तो मेरा एक ही है, ये दो ऊपर लड़ाई की दुआ। ये बात, वो अगर कौन है? लगावा ना आवा। न्यू मत बोले, इस घर की छोरी है वा। हाँ, तो मैं ना बोल दी, माँ अर बाबू लड़े इस बात पे। इब माँ कहवे, आके बैठ गई तेरी बेबे, उसने कोन कहता जाण की मैं घर ना जाऊंगी। तो फिर के करां बाबू हम? देख, घरां रोला रपटा किसका ना मचता, चार कासण होंगे तो खुड़के भी गए। और बुआ का उड़ा हो गया होगा कि मैं छोटी मोटी बात नहीं, मैं चले जा रहे हैं। तो वो अपना घरां ना आओगी तो किता होगी, अपना घरे दिखा रात भी ना आगे पाछे। थारी बात सही है, पर माँ ने समझा दो, रोज रोज की लड़ाई के ठीक है ये? माँ तो किसी की ना माने, ठीक है, इनके न्यारे खिचड़ी पके जा है। फिर आपां के कर सकां इसमें? तो तू मन्ने क्यों छो में बोलने लाग रही है? रोला क्या हैगा? बात किसे और की, आग न फूटेगी मेरे सिर पर। तो रोज रोज की राड़ घर में अच्छी ना होती, मैं तो ज्यादा कहूँ हूँ। तो मैं करवाऊँ के राड़? अगर मन्ने किसे चाकी का तला में बगा दिए, बरबंटी का रोला माचेगा इनका। ठीक सै, वो टिफिन उड़े धरा, बाहर ना ले जाओ, बैग भी उड़े धरा है। और कोई ना, माँ तै तू बात कर लिए। मैं माँ तै बात कर लूँ, बोलण दे के माँ सर पर चढ़ जाएगी 1 मिनट में। कितना खांदी तने? मैं ना करूँ, मन्ने तो डर लागे माँ तै। थाम ना करे तो फिर मेरे भी गल में मत घाल्या करे। अरे थाम कर लियो ना माँ तै। थाम तो माँ के बेटे हो, थामने तो किमे कहो भी कोन की, मेरे तो सर पर चढ़ जाएगी 1 मिनट में। मैं अपना काम करूँ, थारे ढूंढ के रोले सोल जाऊँ, मेरे तो समझ में नहीं आ रही। तो फिर रात ने घर नहीं आते होगे, 2 मिनट लागेगी बात करने में। सब तो उड़ा माथा खराब करो, फिर आड़ा आके घर के गेल्या लड़ो, यो एक काम रह गया बस मन्ने तो। और कर लूंगा, भूंडा मुंह मत बना। हाँ, कह जरूर दे है, पर दिल की साफ सै वा। ए, दिल की मन्ने बेरा जिसी साफ सै या। ठीक सै, इसने माणस दिख्या ने और इसका आग लाग गई ने, सारण 12 दिन लिकड़े रहो, 12 लिकड़े रहो, कोई मतलब कोनी इसने। माणस कोडे पर तो घरां बड़ेगा, टूक तो खाओगा। बहुआं ने कह दे, छोर्यां ने कह दे, बताओ उन बालकां ने कंधा अच्छा लागूंगा मैं? बात तो तेरी भी ठीक सै। फिर? पर कोई बात कोनी, वा भी काम करके आई थी, दुख पागी, घाम सै। और तन्ने भी न्यू कहूँ भाई, इतना घाम पड़े सै, गर्मी से जे खामखा ने, टूक पाणी खा के लिकड़ जाया कर। आए न्यू बता, काम तो पहले यो ए घर में था, एकली भी करया करदी आ, इब के बिजली पड़गी इसके ऊपर? तो एक बात बता, सारी उम्र एक सी रही जागी के, हैं? इब हाड्डां में जान ना रह रही उसके भी, कितना धंधा पिटेगी? जान भतेरी, मेरे गेल घुलवा दे, मैं न्यू कहूँ जितने को देने। तेरे ना तो कहवाएगी, न्यू बता, ब्याही हारी से और किस पर जोर चाले उसका, तेरे पे चालेगा? हाँ, ठीक। तो मेरा भी तो उससे पे जोर चाले है, मैं तो उससे ने कहूँ रोटी टूकेगी, वो मेरे गल में क्यों घले फिर? तो गुस्सा में कह दी होगी, क्या बात होगी, धणी बीर की न्यूए चाल्या करे से। हाँ, चाल्या करे है। न्यू के वा लड़ोकड़ी से बता, मैं के बेरा कोनी। तो भी न्यूए घुल्या करे के बटेऊ गैल। ना घुलना के उतार, न्यू थोड़ी बहुत तो नोक झोंक हो जाया करे भाई। ना, इसी कोई बात कोनी यार, मैं आज रोटी खाए कोनी, मन्ने कोनी भूख। क्यों रे, क्यां तै कोन खांदा? ना बस, भूख कोनी मन्ने। हाँ, तन्ने भूख कोनी, वा भी न्यू बोली, तेरा भाई ना खागा, इतना मैं भी ना खाऊं। हैं? हाँ भाई, इसी कड़ै बात सै, वा खा के सोएगी होगी। अरे भाई, मैं घर आई थी, कोना रोटी खाई उसने, ठीक से, जाणू मैं आच्छी ढाल। चाहे वा किमे कह कुहा लो, पर न्यू कोना उसका जी दुखी पाण लाग जा है। यही बात है, तू चल ले, रोटी खावां आज। आजा। सृष्टि है। हाँ माँ। ले, भुजिया ले आई हूँ, थोड़ी चाय बना ले। अपनी दोनों की बनानी है? अपनी ही बनानी है। तेरी बुआ कड़ै गई? बेरा कोन कड़ै जा रही बुआ। आएगा। रोटी क्यां तै कोनी खाई तन्ने? भूख कोनी। भूख तो मन्ने भी कोनी फिर। तो टाल कर दे खाने। छोरी गैल गैल क्यों भेजी तन्ने? फिर भाण भाई पो के खा लो। किसी बात करे भाभी? और मेरी कद जात पूछे है? पोण लाग जाऊं जिब लेके थाली, कदे न्यू बाट देखे, अके भाभी खाओगी, मैं गेल खाऊंगी। माँ। हरीश। हरीश है। राम राम। हाय माँ, जुल्म कर दिया तन्ने तो कती। के बात रे? खा के झोला उड़ा आगी, नून तै संगरी बैठी, बोल्या मैं म्हारे घरां जांगी, कुंटी कड़े पाथेगा म्हारे। ये छुट्टी तो के पड़गी, बालकां की माँ ना जीण समस्या हो रही है मामा। हाय अनीता, न्यू क्यूकर है, के बात है? हैं? भाई, घरां तो आऊंगी मैं। ए, घरां तो आओगी, फिर या बहू जाण की कह थी, अर तू उरै आएगी। बालक आ जाया करे बेबे छुट्टियां में तो। अच्छी ढाल बेरा था माँ तन्ने, कै दिन की तैयार हो रही थी या। बुआ ही ना। मोर्चा मार गई। कोई बात कोनी मामा, न्यू राजी सुलह तै आ जाए ना, दो चार दिन जी मैं डट आऊं, फिर तू डट आइए, तो उसमें दिक्कत ना थी। रूस के आ रही सै? के मतलब? और बता के भी ना ही मार दी तो। फिर इस उम्र में के लुगाई रूस के आया करे स्याणा? ये तो शौकीन बताई मार दी, आड़ै आ रही है। शौकीन करया फोन जी भाई, हाँ। अरे मन्ने भी आड़े ढूंढ में कलेश मचा रख्या, मैं तो मखा राजी खुशी आ रही होगी, फिर बुआ ने बताई, वो रोला हो गया, मन्ने तो तंग करे हैं। मेरे जची कोनी, हजम ना हुई या बात, तेरे धोरै फोन करके पूछ लिया, मन्ने तो जब बेरा पाट्या, असली बिघन की जड़ ए या बुआ है। तो तंग कौन करे था? तेरे फूफा तो सै कोनी, या बुआ एकली सै, ये दो छोरे, ये या बहू, एक वा नौकरी लाग रही बाहर रहवै सै। असली सब पाई मौसी है, घर बसा के राजी ए कोनी, सच्ची बात तो या है। अरे ताई, के सुण ले रहे हूँ? मेरी बात सुणे बे, घर तेरा सै मानू हूँ, फिर न्यू कोनी झगड़ा करके आओगी तो। तू तो मेरी रोटियां में डांगर और हंडुवाओगी। रुक जाओ स्याणा। नणद, साची बता दे, बात के है? क्यों आई है रूस के? किस तै लड़ के आई है? के बात थी? भाभी, या बहू गाम जाण की कह थी, तो मन्ने न्यू सोच्या या गाम जागी, एक महीना रुक के आओगी, तो सारा काम मन्ने ही करना पड़ेगा। अर इब काम छोड़ी घणे साल हो गए, जी दुखी पाण लाग जा काम। ए माँ, तन्ने दो टाइम की रोटी घालनी थी बस, नणद। काम तो हम आप संगवा ल्यां रे। एक बात बता नणद, इब या बहू, बालक पढ़े हैं स्कूल में, तो 12 महीने में एक महीना ही जांदी होगी। हाँ। अर थम छठे महीने आ जाओ हो, अर थारा भाई भी जांदा रहे है, तो या नई सै, बालक सै, अपना के है? हाँ, म्हारे धोरै फोन कर देंदी, हम ए आ जांदे, मैं अर तेरा भाई। अरे बड्डे बुड्ढा का तो सहारा होया करे बुआ। तन्ने चाहिए तो इसकी मदद करनी। अरे भाई, काम कुम होंदा रहेगा, काम का के मामला है? काम तो करना भाभी कुण सा नाटे है, हम नाट दे तन्ने, तेरा घर है कोडे बा, पर न्यू रोला करके बुआ। कोई बात कोनी माँ, चाल घरां, ना जाती मैं कित्ते भी। चल। किसी बात करे बेटी, दो दिन जाके आया, तो हमने के रोज जाना पड़े है? ना मामी, जब मेरी सासू ए नाराज सै, तो मैं के करूंगी जाकर? भाभी, उल्टी बात नहीं करया करते, इसी ए बुआ होगी, इसी ए तू होगी, फिर थारे में फर्क क्या होया? कम तै कम एक ने तो समझना चाहिए। या तो इसी कोना, मैं ही निरभाग सूं, इब भी इतनी सोचे है। मैं न्यू सोचूं हूँ, बहुआं ने तो पीहर घालणी ना चाहिए, बस जांगी तो खामखा ने घणी और बिगड़ेंगी हांड हांड के। अनीता, बहुआं ने पीहर घालणी चाहिए। भाई भाभियां तै लांबा पीहर हो है, तेरी माँ कोनी, तेरा बाबू कोनी, हमें तन्ने दुखड़ावां सां के? अरे यार। मन्ने भी न्यू बेरा पट्या है के तू लड़के आई है, ज्यां तै मैं करड़ी करड़ी बोलूं तेरे भाई तै, ना तू हमने भुंडी ना लागे। अर देख, जितना हड्ड पां चाले ना, इतना बहुआं के बराबर काम करना चाहिए। एक बात बता, छोरी होंदी अर वा वारी उठ जाए तो उसने कलेश कराए के तै? ना भाभी। बहू एक दिन वारी उठ जाए, आपां सारा घर सिर पर ठा ल्यां, तो बहू भी किसे की बेटी है, अपनी भी बेटी है। ठीक है भाभी। अरे बुआ, एक बात बता, माँ बाप पाल पोस के ओट जोड़ करते हैं, किसका जी ना करता अपने घरां जाण का? तू तो सट दे ठा के बैग आ जा है। अरे या चली जाएगी तो के फांसी आ जाएगी? मेरी बात सुन, बैग ठा के अर इन बालकां के ले ले। और दूसरी बात, आगे आवे ने तो लड़के नहीं, राजी खुशी आणा है। या तो देख बाबू, लिए। हो लिया ना मेरा तो। ना, गेल गेल क्यों? भीतर चल रहे बाबू। गेल गेल क्यों हो? चाह पाणी पी के, रोटी पाणी खा के फेर जाऊं, धूमधाम तै टोरूंगे अपनी नणंद ने। अरे डट जाओ एक बार। अरे, हाँ। रोटी बोले तेरी बेबे खाओगी। हाँ, डट जा तू।